DJ रंजीत राज मझारी मोबाइल नंबर 82 सहबो को ना जुदाई हम सुन न हमर जान गे सहबो को ना जुदाई हम सहबो को ना जुदाई हम सुन न हमर जान गे कबर पर मिलई है जहिया कबर पर मिलई है जहिया जइबै शमशान गे कबर पर मिलई है जहिया जइबै शमशान गे दीवाना के तू छोड़ देलही सुन न कोना कदिला तोड़ देलही DJ रंजीत राज मझारी मोबाइल नंबर 82 71 97 41 सुखीपुर बाजार किया देखेला सपना तू गे खोजला दोसर सजना तू गे किया देखेला सपना तू गे खोजला दोसर सजना तू गे बीच सफर में लाइव के जाएग लगेला यार मान में बीच सफर में लाइव के जाएग बीच सफर में लाइव के जाए लगेला यार मान में कबर पर मिलई है जहिया गे कबर पर मिलई है जहिया जइबै शमशान गे कबर पर मिलई है जहिया जइबै शमशान गे दीवाना के तू छोड़ गेला गई सुन नहीं दिल कोना तोड़ गेला कौन गलती के सजा देला तू प्यार में हमरा दगा देला तू कौन गलती के सजा देला तू प्यार में हमरा दगा देला तू मिलतो नैया नील सनासिक पूरा हिंदुस्तान में मिलतो नैया नील सनासिक मिलतो नैया नील सनासिक पूरा हिंदुस्तान में कबर पर मिलई है जहिया कबर पर मिलई है जहिया जइबो शमशान गे कबर पर मिलई है जहिया जइबो शमशान गे दीवाना के तू छोड़ देलही गई सुन न दीवाना के तू छोड़ मोबाइल नंबर 82 97 41 तोड़ देलही